मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूँ तेरे पास में। पूरी द्वारका में नहीं बसता और नहीं काशी कैलाश में। वचन हमारा सच कर मानो और मैं बसता विश्वास में। विश्वास बिना कोई भी काम पूरो नी हुए। गांव के मायने एक कोई महाराज आया भागवत बांचने वास्ते। महात्मा कोई प्रवचन करियो के भाई, कोई आदमी के नेम नी पकड़ियो है तो पकड़ लीजो। चौधरी खेत के मायने सीटियां को खळो नाखेड़ो। बठे एक पाडो चरण ने आयगो। चौधरी दौड़ परो न पूंछड़ो पकड़ लियो। अब वो पाडियो भाजे घणो, वणे छोड़ियो नी। कई दूर तो पकड़ियोड़ो राख्यो और पछे धापन छोड़ दियो। थोड़ा दिन यार महाराज पाछा आया के भाई, कोई आदमी के नेम पकड़ियोड़ो हुए तो छोड़जो मती। चौधरी के महाराज, चेतो जते तो नी छोड़ियो, पछे भाजतो भाजतो धापगो जना छोड़ दियो। तो बियान को नेम ही नी होणो चाहिए। देखो, जयपुर के सारे बगड़ी नाम करके गांव, बठे एक लिखमीदास नाम करके मीणो हो जात को। लिखमीदास रस्ते के मायने कोई संत महात्मा सिद्धि पुरुष मिलगा। के रे भाई, काई नाम है थारो? लिखमीदास जी बोले, संतां, म्हारो नाम तो लिखमो किया करे। के लिखमीदास, भगवान को नाम लेणो शुरू कर दीजे, संसार में मोटो भगवान कोई मोटी चीज ही नहीं। लिखमीदास जी मन में विचार कियो, संतां का बोल है जका झूठा तो है नी। संतां के बोल के लारे साखी लाग्या करे। पलटूदास जी महाराज एक भजन में लिखियो के वे संत के वचन अटल है, सभी कवे यूं ठीक। अरे पलटू वचन ऐसे चले भाई, ज्यूं गाड़ी की लीक। गाड़ी चाले लारे चीला मंडे जियां संतां के बोलां की साखां भरीजे। अबे लिखमीदास जी घरां आया परा देखो 20-20 मीणिया सागे खेंचणा शुरू कर दिया माळा का। अरे भाई। लिखमीदास जी के घराली 5-10 दिन तो अडीकी देखियो, पतिदेव काई बात है, यां भूख हड़ताल कियां कर दी। लिखमीदास जी के चिंता मत कर, भगवान अपने आप ही दे। अब वे संत मन में विचार करियो, रस्ते के मायने चेले ने थोड़ा सा शब्द दिया। हाँ, सत्संग कर दिया। अबे समाळां तो सरी, काई काई रस्तो पकड़ियोड़ो है। संत 5-10 संतां ने साथे ले परान आवे। लिखमीदास जी ने आता दिख्या संत गुरु महाराज, दौड़ परो चरणां के मायने लंबो होगो। देखो काई केवणे लागो है। अरे लिखमीदास बगड़ी को मीणो, सुण म्हारी सुरता नारी ए, लिखमीदास बगड़ी को मीणो। सुण म्हारी सुरता नारी ए, आयोड़ा साधवां रा आदर भाव राखो। भोजन कर लो तैयारी जी, आयोड़ा साधवां रा आदर भाव राखो। आयोड़ा साधवां रा आदर भाव राखो, भोजन कर लो तैयारी हो। बोलो भगत और भगवान की। केवे लिखमीदास पगड़ी को वीणु, सुण मारी सुरता नारी। अरे भाई। आयोड़ा संतां का आदर भाव राखो जरा, देसी घी में सीरो कर ल्यो। आपके घरआळी ने के देसी घी में सीरो बणा ले, आज गुरु महाराज आयोड़ा है। लिखमीदास जी के घरआळी बोले, पतिदेव, भक्ति करता ने कई दिन होगा, घरां तो कड़ावियो नी, आटो नी, कोई चीनी नी, गुड़ नी, सीरो बणावां केंगो? लिखमीदास जी के चिंता मत करना। बार बसेड़ दे जाऊंगी। हाँ, बार सोई माल साई बंजो टेक दी ल्यार। अब आधी रात के समय में देखो, अरे लिखमीदास बाजारां मांई चल्यो फिरां आधी आधी रात अंधेरी रे। हाँ, लिखमीदास बाजारां मांई चल्यो फिरां आधी आधी रात अंधेरी रे। एक ही हाथ में गुड़ की पेली, ऊपर घी की रे पारी रे। एक ही हाथ में गुड़ की रे पेली, ऊपर घी की रे पारी रे। बाड़ ऊपरां करे हेलो रे मार्यो, झेल मारी सुरता ई नारी रे। बाड़ ऊपरां करे हेलो रे मार्यो, झेल मारी सुरता ई नारी रे। हाँ, पियो मारा सत्य गुरु इमरती प्याला, अंग मांई बेवे रे कटारी रे। पियो मारा सत्य गुरु अमरती प्याला, अंग मांई बेवे रे कटारी रे। लिखमीदास पगड़ी को वीणो, सुण मारी सुरता ई नारी ओ। आयोड़ा साध मारा आदर राखो, भोजन कर लो तैयारी ओ। आयोड़ा संतां रा आदर राखो, भोजन कर लो तैयारी रे। बोलो भगत और भगवान की। केवे लिखमीदास बाजारां में चाल्यो आधी आधी रात अंधेरी। अरे भाई। आधी रात के समय में जा परां लिखमीदास जी एक दुकान को ताळो तोड़े। ए, बचीड़ उठा लियो। लिखमीदास बाजारां में चाल्यो आधी आधी रात अंधेरी। अरे एक हाट बाणिये की लूटी भाई, लूट्या माल घणेरा। ओ, घी र चीनी। कांई माल? एक हाथ में गुड़ की भेली, ऊपर घी की पारी। बाड़ ऊपरां कर हेलो मारियो, झेल मारी सुरता नारी। आयोड़ा संतां का आदर भाव राखो, जरा भोजन कर लो तैयारी। ला के बणा सीरो। लिखमीदास जी के घरआळी के पतिदेव, अते सीरो थोड़ो ही बणे हाल। हाँ, कई चीजां चाहिए। हाल तो आटो चाहिए के मांयने। के चिंता मत करना, अबार ला दे। बाहर जा चक्की। आधी रात के समय में जावे देखो, एक चौधरी खेत के मांयने और कांई सामान लेवे। अरे लिखमीदास कळा मांई चाल्यो, आधी आधी रात अंधेरी हो। लिखमीदास कळा रे मांई चाल्यो। आधी आधी रात अंधेरी हो, एक कोट गेवां की बांधी। झेल मारी सुनीता नारी ओ, बाड़ी ऊपरां करी हेलो मारियो। पियो मारा सतगुरु इमरत प्याला, अंग माई बेवे रे कटारी ओ। पियो मारा सतगुरु इमरत प्याला, अंग माई बेवे रे कटारी रे। बोलो भगत और भगवान की। केवे लिखमी दास खड़े में चाल्यो। आधी आधी रात अंधेरी, अरे एक पोट गवां की बांधी, ऊपर खाक लागी खारी। बाड़ ऊपरां करे हेलो मारियो, झेल मारी सुरता नारी। आयोड़ा संतां का आदर भाव राखो, जरा भोजन करो तैयारी। कह ले, ताजा फार्मी गऊं लेऊं, अबे हटकेन आटो पीस परेन सीरो बणा ले झटकेन। लिखमीदास जी के घराली के पतिदेव, सीरो तो बणा लिया, पण ए साधु संत है, चरकास बिना बात ही नी करे। तो आं ताई सब्जी भी और होणी चाहिए, चरका फरका जरूर है। तो और लिखमीदास जी जावे देखो रात में, काई सब्जी लावे देखो। अरे लिखमीदास बेरा रे मत चलो मीरा आधी आधी रात अंधेरी रे। हाँ, लिखमीदास बेरा रे मत चालो, आधी आधी रात अंधेरी रे। एक पोट मिरचां की रे बांधी। एक पोट मिरचां की रे बांधी, ऊपर हरी रे तरकारी रे। बाड़ ऊपरां करे हेलो रे मारो, झेल मारी सुरता नारी ओ। हाँ, आयोड़ा रे साधवां रा आदर राखो, भोजन करी लो तैयारी ओ। आयोड़ा रे संतां रा आदर राखो, भोजन करी लो तैयारी ओ। हाँ, पियो मारा सतगुरु इमरत प्याला, अंग माई बेवे रे कटारी ओ। पियो मारा सतगुरु इमरत प्याला, अंग माई बेवे रे कटारी रे। बोलो भगत और भगवान की। तो बिण टेम में देखो। अरे भाई। केवे लिखमीदास बेरे पर चाल्यो, आधी आधी रात अंधेरी। एक पोट मिर्चा की बांधी, ऊपर हरी तरकारी। अरे भाई, सब्जी। हाँ, बाड़ ऊपरां कर हेलो मारियो, झेल मारी सुरता नारी। आयोड़ा संतां का आदर भाव राखो, जरा भोजन कर लो तैयारी। बणा के झटकाई। अब लिखमीदास जी के घराली के पतिदेव, सामान तो थे सारो लिया, बणावां काई? चूल्हो केम सिलगावां? पहली समस्या तो आवगी, आपणे बाड़ साहिबा ने कई दिन होगा। ए, छड़िया चली जा क्यों? तो काई केवे देखो। अरे लिखमी दास बनी मैं चाल्यो। ओ आधी आधी रात अंधेरी वो, लिखमी दास बनी मैं चाल्यो। ओ आधी आधी रात अंधेरी वो, एक पोट छाना की बांधी, वो ऊपर छलिया की भारी वो, एक पोट छाना की बांधी। ओ ऊपर छलिया की भारी वो, बाड़ी ऊपरा करी ने लोई मार्यो। ओ झेल मारी सुरता नारी वो, आयोड़ा साध मारा अटकावरा को, भोजन कर लो तैयारी जी, आयोड़ा साध मारा अटकावरा को। बोलो भगत और भगवान की। केवे लिखमी दास बनी में चाल्यो, आधी आधी रात अंधेरी। ए, कांटा भागा। हाँ, एक पोट छाना की बांधी, ऊपर छलिया की भारी। बाड़ ऊपरा करे हेलो मारियो, झेल मारी सुरता नारी। भोजन बणाता तो काई टेम लागे? तड़को आयगो। भोजन बणा परा लिखमीदास जी के जरा अब कतीक देर है? बोले बस भोजन बणियोड़ो, संतां ने आवाज लगाओ। लिखमीदास जी जा परान देखो संतां ने हाथ जोड़ काई केवणे लागा है। अरे उठो मारा सतगुरु, ए पातल संभालो रे, अरे तैयारी रे। उठो मारा सतगुरु, उठो मारा सतगुरु, पातल संभालो, भोजन हुया रे तैयारी वो। अरे जीम जूठ थारी, ओ बगीचा पधारो, रण बाजे लारे बारी रे। जीम जूठ थारी बगीचा पधारो, रण बाजे लारे बारी रे। हाँ, लिखमीदास बगड़ी गोरे बीणो, सुण मारी सुरता नारी। ओ आयोड़ा रे साध मारा आदर भाव राखो, भोजन करी लो तैयारी रे। ए पियो मारा सतगुरु, ओ अमरत प्याला, अंग में बेवे रे कटारी रे। बोलो सतगुरु दयाल की। अब लिखमीदास जी संतां ने आवाज लगावे। हाँ, उठो क्यों बेगा। केवे उठो संतां पातळ समाळो, भोजन हुया है त्यारी। अरे जीम जूठ थाकी बगीचा पधारो, अठे रण बाजेला भारी। ए, सोटा बाज गयो। हाँ, लिखमीदास जी बोले संतां, रिप्यो नाम लागेड़ो है कोनी, माल सारो ही साई बन्यो एड़ो है। हाँ, जीम रे स्पीड उठाणो। थे तो जीम परा ने आप आपकी बगीचा का ने जाता रो। माकी देखी जाएगी। अब वे संत जा के रे लिखमीदास, जुलम कर दिया बेटी का बाप। ओ कांई काम करियो तू? कई संत समझदार हा, बोले संतां, आपणी खातर अती तकलीफ उठाई हो। हाँ, चोरी करी तो आपणी खातर करी थी। तो एक ही बात रहणी चाहिए। तो भक्ति के बस भगवान है, कोई देखो भक्ति करके। अरे भाई। भक्ति करिया ठा पड़े के भगवान कांई चीज है कि नहीं है। संत भगवान ने अरदास करे तो देखो भगत की लाज राखे, भगवान कियां राखे देखो। अरे उत्तरखंडां में उठी रे बादली मेवा बरसई पाणी रे। उत्तरखंडां में उठी रे बादली मेवा बरसई पाणी रे। लिखमीदास सतगुरु जी रे शरणे, लज्जा रे राख दई मारी रे। लिखमीदास सतगुरु जी के शरणे, लज्जा राख दई मारी रे। हाँ, लिखमीदास बगड़ी रो बीणो, सुण मारी सुरता नारी वो। आयोड़ा साथ मारा यात्र बावरा को। भोजन करियो तैयारी जी, पियो मारा सतगुरु अमृत प्याला। अंग माई बेवे रे कटारी वो, पियो मारा सतगुरु अमृत प्याला। बोल भगत और भगवान की। केवे उत्तरखंडां में उठी बादली, मेवा बरस्या भारी। अरे भाई। अरे लिखमीदास सतगुरु जी के शरणे, जरा लज्जा राख दी म्हारी। ए, खोज बिखरगा क्यों सगळा? भगवान की यान की मेर हुई। रात रात के मायने यान की बरसात हुई जो गोडे गोडे सुधो पाणी छोड़ दियो। ए, ठा ई कोनी पड़्यो चोरी कुण करी। लिखमीदास के न्याल कर दिया भाई। जद केवे भक्ति के बस भगवान है, कोई देखो भक्ति करके। पर उपकारी काम करियो। देखो, घरां वास्ते चोरी नहीं करी। गांव के मायने एक कोई सेठां के घर में रात ने एक चोर बड़ गयो। अरे। अब सेठ और सेठाणी दोनों ही जागता। सेठ ने ठा पड़ गो के चोर आयगो। आपसरी में बोलता सुण्या, चोर कांई करियो, दौड़ परो ने एक थंबे के सारे ऊभो रेगो। सेठ बोले, सेठाणी, आज दिन में वो थान ल्यायो एक कपड़ा आळो, वो उलका ने जला। सेठाणी बोले, सेठां, रात ने थान ऊं कांई करणो है थांके? ए के मारे नापणे के मायने भूल रेगी जको। तो के अठे कोई गज है नी, कोई मीटर है नी, क्यों नापूं? के तू ल्या तो सरी उलका ने, वो थंबो है जको मारो पूरो नाप काढियोड़ो 1 मीटर को हवे, एक आंटो लागे जरा। अब वो चोर कांई करियो, बी थंबे के सारे ऊभो। अब सेठ जी चार पांच आंटा ठोकता चोर ने ताजो बांध दियो। बांध परान पछे केवे, सेठाणी, आज के बाद में आपां तो ओ धंधो छोड़ दियो और चोरी करणी शुरू करां। अरे भाई। सेठाणी बोले, सेठां, चोरी करो जरा लोग सोटां ऊं ठोकी। हाँ, कुण ठोकी गयो? के भाई सोटां ऊं ठोके तो ओ चोर रियो देख ले, थंबे के बांधेड़ो, पहले तो इके ठोको और पछे ठोको मारे। चोर मन में विचार करियो, खरी तो गलती। तो बा चोरी काम की नहीं करे। लिखमीदास जी तो एक पर उपकार की खातर चोरी करी। जद केवे, मोकूं क्या ढूंढे बंदा, मैं हूं तेरे पास में। पुरी द्वारका में नहीं बसता, नहीं काशी कैलाश में। अरे वचन हमारा सच कर मानो, मैं बसता विश्वास में। अरे भाई। विश्वास को दृढ़ के भगवान को नाम लेवांला तो भगवान आपणी सहायता करेला। और सतगुरु बिना देखो रस्तो कुण बतावे है?